कि नकिया तो हुए जैसे बाबूजी के हरे अखिया हमाई के हो। आज बबुआ के बड़का पापा राजू भैया हमने के सामने बैठल बने। इस जगह के बारे में हमरा के पता चलल गोलू जनता ने राजू भैया के यहाँ 5000 से अधिक लोग आज क्षेत्र में खैले बा। ऐसा भोज बहुत कम जगह देखे के मिलेला। तो हम चाहब कि राजू भैया खातिर एगो रउआ सब जोरदार ताली बजा दी। आई परिवार के खातिर एगो जोरदार ताली बजा दी। वाकई हम सब कलाकार के तरफ से बबुआ खूब खुश रहस, खूब तरक्की करस, माई के आशीर्वाद बनल रहो। उनका जन्मदिन में भी हमनी के आइल जाओ। कौन है रउआ पापा बने जी? इतना शांति से रउआ हो जा बैठल बने कि हमनी के नजर ना पड़ो। ठीक है बाबा जी रुकत कि नकिया तो हुए जैसे बाबूजी के आदि अखिया हमाई के हो। कि ललना मुहावा चंदवा सूरज हवा सगर हो जोर भोले हो। के ललना मुहावा चंदवा सूरज हवा सगर हो जोर भोले हो। जुग जुग जिया सुलाला नामा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुलाला नामा भवनवा के भाग जागल हो। मनवा में आज संतोष बबुआ के जो बुआ हुई है, मौसी हुई है, बड़की मम्मी हुई है, दादी हुई है, पापा हुई है, बड़का पापा बड़की मम्मी हुई है। वो अपना बबुआ के देख के आज एक को गाना गावत है कि तुझको ना देखूं तो जी घबराता है, तुझको ना देखूं तो जी घबराता है, देख तुझको दिल तो मेरे चैन आता है, देख तुझको दिल तो मेरे चैन आता है। ये कैसा रिश्ता है, कैसा नाता है, ये कैसा देख तुझको दिल तो मेरे चैन आता है, देख तुझको दिल तो मेरे चैन आता है। आजू के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। आजू के दिनवा आजू के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। ललना दुआरा बजला बधइया अंगनवा उठे ललना दुआरा बजला बधइया। आज हमनी के जब बड़ पापा के देखनी लो तो हमरा जहन में एगो गाना याद आया। बड़ा सुंदर पुरान गीत है, बड़ा प्यारा गीत। जब से तुम्हें देखा दिल को कहीं आराम नहीं, इन होठों पे एक तेरे सिवा कोई नाम नहीं। बन गया हूँ तेरा दीवाना, धीरे धीरे दिल को चुराना। तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलकर तुमको है बताना। और बड़ा सुंदर लाइन, हमारा सबसे पसंदीदा लाइन है, नाची नाची गावेली मोहिनिया। कैसे कि
बबुआ के जौन बहन बड़ी इनकर जौन बड़ बेटी हिया भैया हेलो बबुआ के पापा राउर जौन बड़ बेटी है शायद 3 या 4 साल के बिया या 5 साल के बिया बहुत सुंदर बिया छोट के बिया है ना इनकी बेटी है ना 5 साल की 4 साल की इतना सुघर बिया ओकरे के देख के लाइन आज याद आ रहल बा नाची नाची गावेली मोहिनिया ललन के खेला नाची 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 गावेली मोहिनिया ललन के खेला ललन नाची होकी के चलेला मम्मी के नहीं बुलावत हम दादी लोग के नहीं बुलावत कि पहला ऐसा सोहर के कार्यक्रम बाटे कि कोनो भी घर के परिवार मोहर नहीं दे ऐसा परिवार बाटे बाकी देखी उत्कर्ष जी एहे माँ कैसन उनकरा के टॉर्चर कर देलू कि चलिए गइले आइबे नहीं कि कइले मयंक उत्कर्ष जी कहाँ बने अच्छा पैसा लेबे गइल बनी का सब ठीक बताओ 1 घंटा बातें आई कोनो दिक्कत नहीं थी एक बात बताई मौसी बैठल बड़ी सामने है ना दू गो मौसी है ऐसे इहो मामे होई लेकिन एगो लाइन कहे मौसी कुंवारी बड़ भागिन आना धन लुटावेली मौसी कुंवारी बड़ भागिन आना धन लुटावेली ए ललना दुआरा बाजला बधइया लगत कि हमार मौसी लोग खाली हाथे बैठल बड़ी हनु मौसी लोग हम देखनी है कि जितना घर के महिलाएं जब फोटो खिंचवैले बड़ी सब एको गो जब मोहर नहीं खिदे कहाँ गइली लोग फुआ लोग कहाँ बाड़ू ए फुआ खाली लेवे में बाड़ू देवे में नहीं खी मौसी लोग बाड़ी बड़की मम्मी बाड़ी अच्छा हेनियो लोग ताकतरी ना ठीक बा गूगल पे नंबर पे ट्रांसफर करो सबके ठीक नो जुग जुग जिया सुलाला रुको तू हो कंजूस पापा तारा के हम का कहे ए इनकरा पे कुछ याद आवत जे बाबूजी तनी शर्मा तनी ढेर चलत रहे अरे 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 देख मिल गइल बा मोहर हमने के ढेर नहीं की मांगल हमने के कुछो मिलो आई हो मौसी लोग आइए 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 इतना शर्मा तारी मौसी लोग देखनी फोटो खिंचवाए में यो लोग आगे रहलिए सब तारा भिरी आइली हो सब मौसी लोग देखी सोहर में मोहर मांग मांग के लेवल जले तारे से सिखले बनी है मां तनी चाप के ताली बजा दी मौसी लोग खत्म वाह ये बबुआ के बड़का पापा देनी है ना देवेला ठीक बा चली जुग जुग जिया सुलाला नवा के भाग जागल जुग ए भैया ए भाई रुको देखिए दिल पे लगा चोट तो बुआ जी के पास से निकला 500 रुपए का नोट सॉरी 1000 का नोट अच्छा एगो फूफा के संत भी लाइल बनी का अच्छा फूफा कहाँ बनी ए फूफा खाली बुआ भिरी रहब
चली बुआ के बहुत सारा आशीर्वाद, बहुत सारा पुरस्कार। बुआ सुहागिन बार भागिन आना धन लुटावे नीरो। बुआ सुहागिन बार भागिन आना धन लुटावे नीरो। एलल लाडू बहरा बाजे लको धइया दिलवा उठे सो। एलल लाडू बहरा बाजे लको धइया एलल लाडू बहरा बाजे लको धइया।